सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कैसे हो? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, कल रहिस हे तीजा अउ आज हेबे बासी भात। तो सब कोई ह बासी भात खा चुके हेबे, अउ दीदी भी अकेला अकेला बासी भात खा के आ चुके हे। ते ह काबर हे दीदी, अकेला अकेला बासी भात खा के? मोला जाना है। तो संगवारी हो, दीदी ह अभी जाने वाला है, तुरंत निकलने वाला है। अउ जीजा जी ह आ चुके हैं लेगे बर, अउ दोनों कोई भी मन ह जाही, है ना? तो संगवारी हो, मोर दीदी ह जात हे, बहुत जल्दी जात हे, शाम तक रुकने वाला रहिस हे, लेकिन जीजा जी के काम आ गे, त जा लागत हेबे। तो संगवारी हो, मैं ह आलता नहीं लगाया, तो मैं आलता लगा लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलत हूँ। अउ माओ लगाही, दीदी तो जाए बर तैयार हो चुके हेबे। जय जोहार संगवारी हो। हे दे, तबियत खराब असन दिखत, उपास हे त। अरे। जगह मोर महूर लग चुके हे, माँ लगावत हे महूर ला। दीदी मन के जाए के टाइम हो गे, टाइम हो गे। संगवारी हो, ए जगह दीदी ह बुआ के आलता लगावत हे, दे। सब एक दूसरा का आलता लगावत हे। मन ह निकल गे दादा, हमन ह छोड़े ले गे ओला। जात हन अब। ये काली गे रहिस हे, त मामा नती गे रहिस, त फेर आवत हे जावत। ओकरो घर जात रहिस का? मतलब हाँ। फेर आवत हे जावत। अरे, टाइम नहीं है। निकल गए ना सब चीज, सबके प्रणाम। रुको एक सेकंड। पाँव पर एक सिलसिला। खुश रहो। ये हाथ नहीं देखे तो ये मन बुआ सब भाव बढ़ा दे, वो कहीं नहीं देना। खुश रहो। जाथे रोग। तिया गे, दिखा। हाँ, अच्छा, जारा से? हाँ, ठीक। ये तो मस्त एक नंबर नंबर साड़ी पहने हो, एक एक के। हाँ, हरा, पीला, लाल, नीला, गुलाबी। हरा कहाँ गए? तो संगवारी हो, सब कोई तैयार हो चुके हे बासी भात खाए बर। हाँ। काकर काकर घर जाना है? नैन्सी घर, मधु घर, गुंजा घर। हाँ। कुआं वाली काकी मन घर। चलो, चलो तो संगवारी हो। संगवारी हो, हमन ह आगे हन खाए बर। अउ ये मोर तीजा के साड़ी हरे, अउ ये बुआ के, अउ दीदी के, एतिया दीदी, ये दीदी के साड़ी हरे, अउ माँ के पैसा दे हे, लेकिन ले नहीं हुआ, तभी नया आरू साड़ी पहने, अउ ये बुआ के साड़ी हरे तीजा के। तो हमन ह खाए बर आगे हन संगवारी हो, फिर से करू भात पहली बार इहाँ खाए ला रहे हन, अब बासी भात खाए ला आए हन। अउ ओकर घर का जरत हे, दूध जरत, दूध ह। तो संगवारी हो, आप मन ला कैमरा के क्वालिटी थोड़ा से खराब दिख सकथे, काबर कि लाइट वाइट के दिक्कत रहिथे। अउ ये जगह रोटी आ चुके हे, मैं देख सकत हव, सब कोई खात रहिस हे हेर के, ये देख सकत हो आप मन ह। अउ एती दीदी हेबे। तो संगवारी हो, मैं भी खात हूँ, अच्छा बने हे। तो संगवारी हो, अब भात खाए के टाइम हो चुके हे, तो भात खात हन हमन ह। अब एकर घर से जाबो हमन ह गुंजा के घर, तो दो वाले घर, वो वाले घर जाबो संगवारी हो। चलो। तो संगवारी हो, एमन मोर बर कुछु नहीं निकालिस, एकर घर आ हंव त, अउ कहाथे भीतर में जा, का खाही निकाल के दे दे के। ले दे। तो एक संगवारी हो, एकर बर कतरा रखे हंव, के धर। दादा, कैसे दिखत हे? तो संगवारी हो देखावत हंव, एकर का का बने, का का बने हे? केला, पूड़ी हे। पूड़ी हे। अउ का खा सकथस? भात हे, कढ़ी साग अब हे। भजिया नहीं मिले संगवारी हो, होटल बंद हो गए एकर। हाँ, एक केला खा। तो का खाबे? अउ खाबे? अउ कतरा खाहूं मैं। अउ, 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 अउ। ये सबसे बड़े। सबसे बड़े कतरा दे मोला। हाँ, संगवारी हो, महू फॉलो करो। मैं ककरो संगवारी, मैं ककरो प्रमोशन नहीं करों, मन तो कुछ बनाबे नहीं करत, का प्रमोशन करूँ एकर मन के? आप ही मन गारी देहू कि का का बनाथे, तेला हमला सब्सक्राइब करे खातिर। मैं अच्छा तैयार हुआ, तब बेर आवे श्रेया। हाँ। हाँ, श्रेया एक बार आथे, 10 बार नहीं आवे। चल ठीक, कढ़ी दो। दिखा। कढ़ी अब कढ़ी मत दिखा, मैं मार। ए, कढ़ी संगवारी हो, बाचे नहीं है, नहीं। बाचे नहीं है संगवारी हो, कढ़ी है, सबो खा डरे। वाह रे। हाँ, बस, बस, बहिनी, बहिनी। ज्यादा। करी। चल, त संगवारी हो। मोर दोस्त ह कढ़ी लाए, रुक ना। लेवा संगवारी हो, कढ़ी खाओ। रुक, रुक, मैं देला खा ले, ओकर बाद आ। चला। कथे संगवारी हो, पूरा तिजहारिन मन आए हे। कौन कौन गांव के हरा? चलो सब कोई बतावा। चल ते बता पहले, नाम के सहित, नाम सहित बता। तोर नाम बताओ, ओकर बाद रायखेड़ा बताओ। हाँ। किरण वर्मा, रायखेड़ा। जोर से बोल। लक्ष्मी वर्मा, चरोदा। कौन गाँव रहिथे? कोनारी के महिला ना है, मैं भैया मन भतीजा मन लाए है वो। हाँ। हाँ। कौन गाँव का? बिटकुली? हाँ, बिरजा। आई। मोबाइल में देखू, आते हैं चला। बाद में। ओ बड़ी माँ, दादी। मैं सौंदा बताओ। हाँ। अब भाई वर्मा सौंदा रहिथा, माड़ी ग्राम खड़ा, तीजा माने मोर भाई छोटे। हाँ। संगवारी हो, मोर सहेली ह भजिया कढ़ी बनाए हे, अउ मैं कहत रहेंव भजिया नहीं मिले कहिके, त घर में भजिया बनाए हंव। त मैं खा लेथंव संगवारी हो, ओकर बाद मिलथंव आप मन से। तो संगवारी हो, हमन आ चुके हन हमर दोस्त के घर, छोटी के घर। सब कोई आए हन, यहाँ दे देख सकत हो आप मन हा, यहाँ दे बैक कैमरा से एक घो दिखा दूँ आप मन ला। तब सबसे पहले एकर किचन लेगत हंव मैं आप मन ला, का सब्जी बने देखाए बर। कति हो साग हो, कति साग हो, कति रखे हो दई। त एकर घर संगवारी हो जिमी कांदा बने खट्टा में। त सब घर अलग अलग सब्जी खाए हन। त संगवारी हो, हमर घर बूंदी कढ़ी बने रहिस हे, नैन्सी घर कोहड़ा बने रहिस हे, गुंजा घर भजिया कढ़ी बने रहिस हे, अउ एकर घर जिमी कांदा, क्या आते नहीं आ रे नाम ह, जिमी कांदा बने रहिस हे। तो सब खाबो संगवारी हो। सब कोई ये दे मोर बुआ ह अब्बड़ फोटो में ला, वीडियो में ला कहिथे संगवारी हो। ले अब बोल त कुछ काही बोल। हाँ, रोटी लावन दे, कतरा लावन दे, जिमी कांदा सब्जी लावन दे। तहन आगे बात करबो। साथ खाना खाबो। हाँ। बासी खाबो। हाँ। जय जोहार। तो संगवारी हो, ये दुनों मोर सग्गे बुआ रे। आप मन कमेंट करके बताओ कि कौन बड़े बुआ है। त कमेंट करत ले बतात हंव, ये मोर बड़े बुआ है अउ ये छोटे बुआ। आप मन सोचत हो ये बड़े बुआ है कहिके, वो छोटे बुआ, लेकिन गलत है, वो बड़े बुआ है, छोटे बुआ है। जैसे आप कोई बैठे हेवय, देख सकत हो आप मन ह, ओती भी बैठे हेवय। हाँ, ये मन दीदी हरे, छोटी घर के दीदी। एकर मन के एक ठन अउ किचन हरे संगवारी हो, छोटे से। ए रेलगाड़ी असन, रेलगाड़ी किचन हे। चलो बोला। आवा संगवारी हो, जिमी कांदा सब्जी, अउ का कहथे, पूड़ी खाहू, इधर रोटी बने ते मन ला। बासी खाए बर आवा के दादा। हाँ, बासी खाए बर आवे, तब टाइम आवत हे बा। हाँ। घर बने हे बिड़िया, कुरमी, ठेठरी, हमर छत्तीसगढ़ी व्यंजन। अउ एती सोहारी हे संगवारी हो, देख सकत हो। अउ ये सब्जी हरे दे, जिमी कांदा के। तो संगवारी हो, सब कोई दे बैठे हन, अउ कलर थोकन कैसे कैसे आवत हे, ओमे बढ़िया। हाँ, सब कोई संगवारी हो, कोई मन जाना नवा नवा लुगरा कैसे पहिने, सब पुराना में काम चलाथे, नवा चीज पहिने गर्मी हे ता। त हमन ला पहिने लागे संगवारी हो, मन तिजहारिन हरन। हाँ। संगवारी हो, एक से एक बरी सब के साड़ी है, सब ज्यादातर ऑर्गेंजा। आवन ही की बात। सब कोई ऑर्गेंजा डालल रहे संगवारी हो। संगवारी हो, मैं जात हन, अब्बड़ गर्मी हे बे, ना? हाँ। अब्बड़ गर्मी हे। बहुत रे, एकदम। हाँ। आज के धूप बहुत तेज हे। हाँ। तो संगवारी हो, जैसे ही मैं घर में आया, वैसे ही मोला बहुत झन मन दिखिस हे, तो आप मन ला दिखावत हँव कोन कोन दिखिस। मैं आया तब बड़ी माँ मन ह आ गे रहिस हे बासी खाए बर, हमन ओती रहेन, अउ मोर माँ हरय, अउ ये मामी हरय, अउ ये नेहा दीदी हरय, जेकर से आप मन पहली बार मिलत हो मोर वीडियो में। अउ ये हरय यूवी पुत्र, नेहा दीदी पुत्र, अउ ये हरय नेहा दीदी पुत्र, अउ बस, अउ मामी ह, मामी होती है ना। बोला तो बोला। Happy Teeja to all. रारे कहा थे। हाँ। Hello, cheers. तो संगवारी हो, हमर घर बासी खाए ले आहे। कोन गांव से आहे? एमन सब कोई ह भैंसा से आहे संगवारी हो। तो मिला, ए हरे मोर नया दीदी, नया शादी होए वाली दीदी। मोर बाद जस्ट दीदी के शादी होइस हे, लेकिन रहिथे बिहार में। ठीक, ओकर बाद ए दीदी से तो मिल चुके हो। ये हरे दीदी के बहनी छोटी दीदी, छोटी दीदी। अउ ये हरे मौसी, अउ ओकर बेटी हरे बुग्गा, खेक्सी। अउ मोर मम्मी, अउ एक कान्हा दीदी पुत्र, अउ बड़ी माँ ल जानत हव, अउ ये हरे बड़ी माँ, अउ ये हरे मामी, अउ वो हरे मौसिया दरबा वाले। तो संगवारी हो, सबसे मिलके कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताहू। आगे आप मन ला दिखावत हूँ। आज संगवारी हो, मामी लाए हमर छत्तीसगढ़ी व्यंजन मन ला। ए दे दिखावत हे छोटी दीदी ह। ए हरे अरसा, खुरमी, ठेठरी, नमकीन, अउ सोहारी, अउ तिखुर, अउ ए हरे सिंघाड़ा। तो जम्मो ला सब्बो कोई ह बनन दे पूरा। और तू ना पूरा पीछे वहां तक जाना, तभी मैं घूम के आऊंगी ना, अच्छे से पोज मार। मैं साड़ी दिखाऊँ इससे अपने। अरे यार, वन, टू, चलो। वन, टू, अरे यार। खोल दिया था रे। अरे टूरी, तोर हाथ आ गया, खोल दी के। अरे यार। एक्शन। ये, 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 ये। ये, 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 झुमका। बरेली के बाजार में। संगवारी हो, दीदी मन ह जावत हे, अब जाए के बेरा हो चुके हे, तो विदाई दे देथन एमन ला। तो चलो, एक ठो फोटो खींच लेथन। चलो, चलो, बाय बाय। बाय बाय। कोई उतरत हे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तू खिलाएगा बने का आइसक्रीम? हाँ, चलो ठीक है। बाय। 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 हाँ। हर तीजा म घूमना है रे, हर तीजा म घूमना है। कार चलाए बर सीखाबो तहाले। मैं सीखूं। तो संगवारी हो, ओमन ह चल दीच, कार ओ दे हे बे, ओकर मन के जाथे, बाय। बाय बाय। भाई, भाई गे। हम लोग इतना सब्सक्राइबर माफी, इतना सब्सक्राइबर रोड में हम लोग खड़ा है। हाँ। हाँ। तू बोलना ना। एक दिन आई। तो संगवारी हो, सब कोई घर चल दे और मामी घर में आज रुके हों, आज बस्ती वाले घर नहीं जाता हूँ। तो आज देख सकत हो, ये मन का करत हे। अउ हमन अभी खेलने वाला है लूडो, त मामी ह जमावत हे, ओकर बाद लूडो खेलबो, मजा ही। अउ कान्हा गे हे आइसक्रीम लाए बर, तो फिर आइसक्रीम भी खाबो, आइसक्रीम खात खात लूडो खेलबो संगवारी। तो व्लॉग में बने रहा अपन। हाँ। ओए। संगवारी हो, कान्हा आ चुके हे आइसक्रीम ल लेके। दिखा, काय काय आइसक्रीम रहा है? तो ओहो, मोर बर दे, मैं देला खाऊं। मैं, हाँ, ये खाऊं कान्हा। कोई खा। ठीक है, हाँ। तू ना। यूवी नहीं उठे अभी। चल, सब लोग बांट। मामी, ए लो मम्मी, ए लो बड़ी माँ, भिलाई, भिलाई। सेम रेडी, हिरमी, परसवानी, लांजा परसानी, मोहरा, मोहरा, नहीं, ते हिरमी आज। मोहरा, ए मोहरा, धर। मोहरा धर। ओ मोहरा ल दे दे। मामी ला, ओ मामी ला। मोहरा वाली मामी। हाँ। हाँ। संगवारी हो, हमन एक संग मामी लेवल जात हन। ये काट में ओखरे ला रखत हन। तो संगवारी हो, मैं ओला लेके आ चुके हंव। अउ वो ले हमन हे, जेन हमला बहुत प्यार करथे। ए ले, तुहर मोबाइल। तो सब झन खोल के खात हे। मौसी खात हे। अउ हम मन खाओ चोकोबार। खाना भी तो तहूँ रे। दे मोला, मैं तोर बनावत हूँ ब्लॉग। तो संगवारी हो, ए जगह हमर कन्हैया लाल ह खात हे, गिरा गिरा के। लूडो खेलबो? चला। चलो, चालू करो। चलो। करे में हाँ, क्या? तीन, गए। चलो। पाँच। एक, दो, तीन, चार, पाँच। मोर छः, पाँच। रुक रे, मैं चले नहीं आऊँ। ए जगह बड़ी माँ अउ यामिनी दीदी खाना खाथे, अउ ए जगह भैया खाथे खाना, अउ ए दे मोर मिट्ठी ह बैठे हे कंधा में। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो कोन हरव you मिया? कोन हो मिया? संगवारी लोग हूँ मैं। अच्छा, और मेरा वीडियो देखता है? हाँ, देखता हूँ। आज मैं तुमका वीडियो देखा था। हाँ। मोबाइल में। तो कैसे कैसे, क्या क्या देखा था उसमें? पूरा कार्टून। मेरा वीडियो में क्या क्या देखा था? बता दो। जय जोहार। मेरे को देखता है रोज? हाँ। किसमें बाबू? खाना पीना, संगवारी लोग कैसे नकारे आता खाना पीना। हाँ, वही लगाता है जय जोहार संगवारी लोग को। मैं जय जोहार संगवारी हूँ। हाँ, है ना। और बोलो ना। कैसे बोलूँ? जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। बोल तो, जय जोहार संगवारी हो बोल दे। अब ते बोल, ठीक है। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। बोल चल, बोल ना। जय जोहार।